तो नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके एकदम जबरदस्त नया होली मैटर भोजपुरी में बहुत बढ़िया गीत के रचना के लिए बानी भैया। और दिल से बताओ तनी कि एक नया म्यूजिक बनवा के आप बढ़िया ढंग से गायकी कर देता नी गाना 100% ब्लास्ट करी भैया। बहुत अच्छा मैटर बा, एकदम नया धुन कंपोजिशन बाटे, मैटर भी एकदम नया बाटे। तो चली देर ना करते हुए मैटर के शुरुआत करिए कि कैसे गावे के बा, का एक धुन बा, का लय बा। लेकिन स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी और सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के मैटर नहीं खे मिलत, सही गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत, अगर हमरा चैनल पर आ गए बानी भैया तो निश्चिंत रही, निराश भैला की जरूरत नहीं है। रुआ जैसन भी मैटर चाहत होकर लिखवाओ के भैया बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के फर्स्ट क्लास की मैटर मिली। चाहे रुआ हिंदी में लिखवाई चाहे भोजपुरी में लिखवाई, जैसे कि सैड सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, होली गीत, चैता गीत, चाहे पर्सनली कोनो प्रकार के मैटर, चाहे ट्रैक पर लिखवाई या चाहे नया लिखवाई, हर तरह के मैटर मिली भैया और एकदम ब्रांड मिली। मैटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली। तो एक खतरा कॉल साहब की चैनल पर नहीं आवन तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। देखिए ये फागुन के महीना बाटे, एगो पत्नी के पति परदेश बारन आ देवर एगो छोट बात, देखी कितना तंग करता। वह औरत अपना पति से फोन करके कहती है, का कहती है, कौना भाव से कहती है, वही के गीत में वर्णन के लिए बनी। देखी कैसे गाओ बा। अरे मेहर के बात पति अब तू थोड़ी, आ छोटका देवर भइल एकदम अघोरी। ई का कहतरू हो, मेहर के बात पति अब तू थोड़ी, छोटका देवर भइल एकदम अघोरी। मोरी के पाकी से नसले बढूढ़ी, मोरी के पाकी से नसले बढूढ़ी। लागे कि फगुआ में जीवन छोड़ी, छोटका देवर भइल एकदम अघोरी। आ मोरी के पाकी से नसले बढूढ़ी। एक बार कोरस रही कि मोरी के पाकी से नसले बढूढ़ी। अब मोरी के पाकी तो रुआ सब समझिए गए लोग हो, अगर भोजपुरी गाना रुआ गावतन तो भैया ये मुखड़ा लेकर रुआ सबके बीच में उपस्थित रहनी है। इनमें कोरस लगा के बढ़िया तरह से मतलब नाल झाल पर गीत हो जाता थे जोगिरा के साथ, गाना 100% बच जाए भैया। होली में ऐसा के कुल मैटर बजेला। तो अगर ये मैटर पसंद बा, रुआ फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमारा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। अगर वीडियो पसंद आई भैया तो एगो लाइक करब, कमेंट करब, आ चैनल पर नया होके भैया तो रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर ले, ताकि हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही। अगर सिंगर होखब तो आ सिंगिंग से इंटरेस्ट ना हो तो हमारा चैनल के सब्सक्राइब मत करब भैया। मिलत अगला वीडियो में कुछ नया गाने के साथ, तब तक अनुमति चाहता नहीं रुआ सबसे। कोनो गलती त्रुटि अगर हमारा गाँव में भइल हुई, चाहे समझावे में भइल हुई तो क्षमा चाहता नहीं। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।